कदापि एपरी संदेह करिबा उचित नुहे जे मोर पाप कम थिला अथच दंड अधिक भोगिबाकू पड़िला, अथवा मु पाप करिनथिली किंतु मते दंड मिलिला। कारण एहा सर्वज्ञ सर्वसुहृद और सर्वसमर्थ भगवानकर विधान अटे। भगवान विधान रे काहाकू पाप ठारू अधिक दंड मिले नाही एवं जेउ दंड मिले ताहा अवश्य कौनसी ना कौनसी पापर ही फल होइथाए। शुणिथिबा घटनाटी हेउची गोटिए गाँ रे जड़े भद्र व्यक्ति रहुथिले। तांको घर आगरे जड़े बणिया रहुथिला। बणिया सुना आणुथिला ओ सेथिरे अलंकार तैयारी मध्य करुथिला। एही उपाय रे से निज जीविका निर्वाह करुथिला। दिने ता पाखरे अधिक सुना रही जाइथिला। रातिरे पहरा देउथिबा जड़े सिपाही को ए कथा जना पड़ीगला। आउ से सिपाही जनक बणिया को मारी सुना बाक्सटी को नहीं जाउथिला। ठीक सेतिकी बेले सामना घरर भद्र व्यक्ति जनक परिश्रा करिबाकू बाहर को उठितिले। आउ से सेही सिपाही को धरी पकाई कहिले, तू बाक्सटी को नहीं कुआडे जाउछु? सिपाही कहिला, चुप रह पाटी करना, एथिरु किछि सुना तू नहीं जा, आउ किछि मु नहीं जाउछि। किंतु भद्र व्यक्ति कहिले, मु केमिति नेबी, मु कोन चोर? सिपाही कहिला, देख तू मो कथा मानि जा, नहेले बहुत दुख भोगिबु। मात्र भद्र व्यक्ति जनक ताहा प्रत्याख्यान कले। तेणु सिपाही बाक्सटी को तले रखी भद्र व्यक्ति को धरी पकाई जोर रे हुइसिल बजाई देला। हुइसिल सुनी अन्य स्थानर सिपाही माने सेठारे रुंड होई गले। आउ सेही सिपाही जनक समस्तंकु कहिला, ये बणिया घरो बाक्स नहीं पलाई जाउथिला, मु एहाकू धरिछि। सिपाही माने घरे पसी देखिला बेलकू बणिया मरी पड़िछि। सेमाने भद्र व्यक्ति को धरी नहीं कोर्ट रे हाजिर कराइले। आउ विचारपतिंक आगरे कथा पड़िबारु भद्र व्यक्ति जनक कहिले, आज्ञा मु मारी नाही, सिपाही मारिछि। सिपाही माने एक स्वर रे कहि उठिले, ना ना इए मारिछि, आम्भे माने निजे एहाकू रातिरे धरिछु। एही विषय उपरे मोकदमा चलिला। शेषकू सेही भद्र व्यक्ति को फांसी दंड आदेश है। फांसी आदेश सुनी भद्र व्यक्ति मुखरू बाहरी पड़िला, देख यहा केड़े घोर अन्याय। भगवान को दरबार रे न्याय बोली किछि नाही। मु मारी नाही, अथच मोते फांसी दंड मिलुछि। आउ जीए मारिछि से निर्दोष रे मुक्त, ताकू सामान्य अर्थ दंड भी नाही। यहा केड़े अन्याय। विचारपति उपरे ए कथार खूब प्रभाव पड़िला। से भाविले वास्तव ए सत कहउछथि, ए कथार प्रकृत तदंत करिबा उचित। एपरि भाबी विचारपति एक षड़यंत्र रचना कले। आउ सेही षड़यंत्र अनुसारे सकाळ हेबा मात्रे जणे लोक कांदी कांदी आसी कहिला, आज्ञा मो भाई को किए मारी देइछि, एहार तदंत करा जाओ। एहा सुनी विचारपति सेही सिपाही ओ भद्र व्यक्ति को सबटी को आनिबाकू पठाइले। एहा सुनिबा मात्र के दुहे सेही लोक संगरे सब पाखकू गले। एक खटरे सब उपरे गोटे कपड़ा घोड़ाई दिया जाइथिला। चारि पाखरे रक्त पड़िथिला। ए दुहे खटटी को उठाई नेले। अन्य लोकटी खबर देवा बाहानारे आगरे दौड़ी दौड़ी पड़ाइला। सबटी को नहीं जाऊ जाऊ बाटरे सिपाही जनक से भद्र व्यक्ति को कहिला, देख से दिन जदि तू मो कथा मानि जाई थांतु, तोते सुना मिली थांता, आउ फांसी दंड मध्य मिली न थांता। एबे सत्यर फल पाइलु त? सांग माने भद्र व्यक्ति जनक कहिले, मु तो सत्यता दृष्टि निजर कर्म करिथिली। फांसी हेला तो हेला, हत्या कलु तू, आउ फांसी रे झुलिबी मु। हौ भगवान को दरबार रे किछि न्याय नाही। सांग माने
ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଖଟରେ ମଲା ଭଳି ଶୋଇ ରହିଥିବା ଲୋକଟି ଏ ଦୁହିଁଙ୍କର ସବୁ କିଛି କଥା ଶୁଣୁଥାଏ। ବିଚାରପତିଙ୍କ ଆଗରେ ଯେତେବେଳେ ଖଟ ରଖି ଦିଆଗଲା, ରକ୍ତାକ୍ତ କପଡ଼ା କାଢ଼ି ସେ ଲୋକଟି ଝାଡ଼ି ଝୁଡ଼ି ହୋଇ ଠିଆ ହୋଇ ପଡ଼ିଲା ଏବଂ ରାସ୍ତାରେ ସିପାହୀ ଓ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ସମସ୍ତ ବାର୍ତ୍ତାଳାପ ବିଷୟରେ ବିଚାରପତିଙ୍କୁ କହିଲା। ଆଉ ଏହା ଶୁଣି ବିଚାରପତି ଚକିତ ହୋଇଗଲେ। ସିପାହୀ ମଧ୍ୟ ବୋକା ପାଲଟିଗଲା। ସିପାହୀକୁ ଜେଲରେ ରଖାଗଲା। ମାତ୍ର ବିଚାରପତିଙ୍କ ମନ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲା ନାହିଁ। ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଏକାନ୍ତରେ ସେ ପଚାରିଲେ, ଏ ଘଟଣାରେ ମୁଁ ତୁମକୁ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ମନେ କରୁଛି, କିନ୍ତୁ ସତ କଥା କୁହ, ଏ ଜନ୍ମରେ ତୁମେ କୌଣସି ହତ୍ୟା କରିଛ କି? ସାଙ୍ଗମାନେ ସେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ କହିଲେ, ବହୁତ ଦିନ ତଳର କଥା। ଜଣେ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ଗୁପ୍ତ ଭାବରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ଆସୁଥିଲା। ମୁଁ ଏକାନ୍ତରେ ଦୁହିଁଙ୍କୁ ବହୁତ ବୁଝାଇଲି, ହେଲେ ସେମାନେ ଶୁଣିଲେ ନାହିଁ। ଦିନେ ରାତିରେ ସେ ମୋ ଘରେ ଥିଲା, ଆଉ ମୁଁ ଅଚାନକ ଆସିଗଲି। ମୋର ରାଗ ଚିଡ଼ିଗଲା। ମୁଁ ଖଣ୍ଡାରେ ତା ମୁଣ୍ଡ କାଟି ତାକୁ ଘର ପଛପଟ ନଦୀରେ ଭସାଇ ଦେଲି। ଆଉ ଏ ଘଟଣା କାହାକୁ ବି ଜଣା ନାହିଁ। ଏହା ଶୁଣି ବିଚାରପତି କହିଲେ, ତୁମକୁ ଅବଶ୍ୟ ଫାଶୀଦଣ୍ଡ ମିଳିବ। ମୁଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ ଭାବୁଥିଲି ଯେ ମୁଁ ତ କାହାରିଠାରୁ ଲାଞ୍ଚ ନେଇନାହିଁ, କେବେ ବିଶ୍ୱାସଘାତକତା କରିନାହିଁ, ପୁଣି ମୋ ଦ୍ୱାରା ଏହାକୁ ଫାଶୀ ଆଦେଶ ହେଲା କିପରି? ଏବେ ମୁଁ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲି। ସେହି ପାପର ଫଳ ତୁମକୁ ଏବେ ଭୋଗିବାକୁ ହେବ। ସିପାହୀକୁ ମଧ୍ୟ ଫାଶୀଦଣ୍ଡ ମିଳିବ। ସାଙ୍ଗମାନେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଚୋରି କରିଥିବା ସିପାହୀକୁ ଧରି ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିଥିଲେ। ତଥାପି ତାଙ୍କୁ ଯେଉଁ ଦଣ୍ଡ ମିଳିଲା, ତାହା ତାଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନର ଫଳ ନୁହେଁ, ବରଂ ପୂର୍ବରୁ କରିଥିବା ହତ୍ୟାର ଫଳ ଅଟେ। ମନୁଷ୍ୟର ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିବାର ଅଧିକାର ରହିଛି, କିନ୍ତୁ କାହାକୁ ମାରିବାର ଅଧିକାର ନାହିଁ। କେବଳ ରାଜାଙ୍କର ଓ ରକ୍ଷା କାର୍ଯ୍ୟରେ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷତ୍ରିୟଙ୍କର ମାରିବାର ଅଧିକାର ଅଛି। ତେଣୁକରି କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିବାରୁ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ପୂର୍ବ ହତ୍ୟା ରୂପକ ପାପର ଫଳ ଏହିଠାରେ ମିଳିଗଲା ଏବଂ ପରଲୋକର ଭୟଙ୍କର ଦଣ୍ଡରୁ ତାଙ୍କୁ ମୁକ୍ତି ବି ମିଳିଲା। ଏହିଠାରେ ଯେଉଁ ଦଣ୍ଡ ଭୋଗ ହୋଇଯାଏ, ସେଥିରୁ କମ୍ରେ ତ୍ରାହି ମିଳିଯାଏ, ଅଳ୍ପକେ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ହୋଇଯାଏ, ନଚେତ୍ ପରଲୋକରେ ବଡ଼ ଭୟଙ୍କର ଆଉ ଶୁଦ୍ଧ ସହିତ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ତେବେ ସାଙ୍ଗମାନେ ଏହି କାହାଣୀରୁ ଜଣାଯାଏ, ମଣିଷର କେଉଁ ପାପର ଫଳ କେତେ ମିଳିବ ତାହାର କୌଣସି ଠିକଣା ନାହିଁ। ଭଗବାନଙ୍କ ବିଧାନ ଅତି ବିଚିତ୍ର। ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟର ପ୍ରାବଲ୍ୟ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଗ୍ର ପାପର ଫଳ ମଧ୍ୟ ତତ୍କାଳ ମିଳେ ନାହିଁ। ପୂର୍ବର ପୁଣ୍ୟ ଶେଷ ହୋଇଗଲେ ସେହି ପାପର ପାଳି ଆସେ। ଏ ଜନ୍ମରେ ହେଉ ବା ପର ଜନ୍ମରେ ହେଉ, ପାପର ଫଳ ଆଉ ପାପର ଦଣ୍ଡ ଅବଶ୍ୟ ଦିନେ ନା ଦିନେ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ।